Assalamu alaikum and welcome to another episode of Mute Career Canvas series. आऊं आहियां तव्हांजो होस्ट मोहम्मद उस्मान मेमन हिकु दफ़ो वरी तव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहियां हिकु नए गेस्ट सां हिकु नए एपिसोड सां। नाज़रीन, अॼु असांजी डिस्कशन जो महवर थींदो वन ऑफ द मोस्ट डिस्कस्ड डिपार्टमेंट ऑफ इंजीनियरिंग दैट इज़ मैकेनिकल इंजीनियरिंग। इन जे बारे में असां ॻाल्हाईंदासीं। असां सां गॾु असांजा महिमान ख़ुसूसी मौजूदु आहिनि, उन जे बारे में डिस्कस कंदासीं त इन में कहिड़ियूं अपॉर्चुनिटीज़ मौजूदु आहिनि, कहिड़ा मौक़े मौजूदु आहिनि। असां सां गॾु मौजूदु आहिनि समीउल्लाह कुरैशी साहब। he has done his bachelor and master from Mehran University of Engineering and Technology and is currently serving as lecturer in Mehran University in Mechanical Engineering Department. Assalamu alaikum and welcome to your podcast. वालेकुम अस्सलाम। तव्हांजी सभिनी खां पहिरीं तव्हांजी महिरबानी, तव्हां मूंखे हिन पॉडकास्ट में इनवाइट कयो ऐं हिन जेकी सीरीज़ आहे इन जो हिसो बणायो। इन डिपार्टमेंट जे बारे में असांखे ॿुधायो, इन डिपार्टमेंट में छा छा ऑफर थो थिए ऐं इन डिपार्टमेंट जे बारे में असांखे जनरल ओवरव्यू ॾिजे। शुरू त जेकॾहिं मैकेनिकल इंजीनियरिंग फील्ड जी ॻाल्हि कजे त इहा हिकु उहा फील्ड आहे जंहिंमें असां फिज़िकल मशीन्स जंहिंमें फोर्स ऐं मूवमेंट जी इन्वॉल्वमेंट हूंदी आहे, या वरी थर्मल सिस्टम्स जंहिंमें एनर्जी कन्वर्जन थींदियूं आहिनि, उन्हनि खे डिज़ाइन, डेवलप, एनालाइज़ ऐं मेंटेन कयो वेंदो आहे। त पोइ उन्हनि जे लाइ जेकी स्किल्स नॉलेज जी ज़रूरत आहे उहा असां स्टूडेंट्स खे ॾींदा आहियूं। ठीकु आहे, असां वटि 2 बैचलर प्रोग्राम्स हलनि था, हिकिड़ो मैकेनिकल इंजीनियरिंग जो आहे, हिकिड़ो मैकेनिकल टेक्नोलॉजी जो आहे। त इहे 2 प्रोग्राम असां हींअर ऑफर कयूं पिया। मेहरान यूनिवर्सिटी में अगरि असां ॾिसूं मैकेनिकल इंजीनियरिंग डिपार्टमेंट में, त उते सब्जेक्ट्स कहिड़ा कहिड़ा ऑफर थियनि पिया जेके पढ़ाए वञनि ऐं स्टूडेंट्स खे बि? जी, हूअं त असांजे डिपार्टमेंट में जेकॾहिं 4 इयर्स खे ॾिसो त तक़रीबन 42+ सब्जेक्ट्स पढ़ाया वेंदा आहिनि, पर मां उन्हनि खे त जेके मेन डोमेन्स आहिनि उन्हनि में कैटेगराइज़ कंदुसि। त पहिरीं सभिनी खां पहिरीं इंजीनियरिंग मैकेनिक्स जो डोमेन आहे, जंहिंमें असां मैकेनिक्स ऑफ मशीन, स्टैटिक्स, डायनामिक्स इन्हनि खे पढ़ंदा आहियूं, उन्हनि जो माना फोर्स जो, मूवमेंट जो कहिड़ो इम्पैक्ट आहे मशीन्स ते। उन खां पोइ थर्मल फ्लूइड साइंस आहे, उन में असां थर्मोडायनेमिक्स, हीट ट्रांसफर, HVAC सां रिलेटेड शयूं पढ़ाईंदा आहियूं। पोइ आहे डिज़ाइन ऐं मैन्युफैक्चरिंग, जंहिंमें मशीन डिज़ाइन ते ॿुधायो वेंदो आहे, मैन्युफैक्चरिंग प्रोसेस जे बारे में ॿुधायो वेंदो आहे। उन खां पोइ आहे असांजो कंट्रोल सिस्टम, जेको ऑटोमेशन सां रिलेटेड हूंदो आहे मशीन्स जी, उन जा कुझु सब्जेक्ट्स पढ़ाया वेंदा आहिनि। कुझु वरी छो जो इंजीनियर्स त खे त असां टेक्निकल नॉलेज त ॾींदा आहियूं, गॾोगॾु उनखे असां मैनेजमेंट नॉलेज बि ॾींदा आहियूं। त कुझु सब्जेक्ट्स मैनेजमेंट जा हूंदा आहिनि, वरी अॼुकल्ह तव्हांखे ख़बर आहे त इंटर रिलेटेड शयूं आहिनि, त कुझु सब्जेक्ट असां इंटर डिसिप्लिनरी बि ॾींदा आहियूं, जीअं इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स ऐं कुझु लैंग्वेज सब्जेक्ट्स आहिनि, इंग्लिश आहे, वरी कुझु बेसिक सब्जेक्ट आहिनि, पाकिस्तानी स्टडी ऐं इस्लामियात, उहे पढ़ाया वेंदा आहिनि। त इहो ओवरऑल डोमेन डन जेके मैकेनिकल इंजीनियर में पढ़ाया वञनि था। अच्छा, त फैकल्टी जे बारे में असांखे ॿुधायो त मेहरान में PhDs केतिरा आहिनि ऐं केतिरा जेके आहिनि रिसर्च स्कॉलर्स आहिनि जेके असांखे हीअं सर्विसिस ॾियनि पिया? जेकॾहिं मां पंहिंजे डिपार्टमेंट जी ॻाल्हि कयां त माशाल्लाह असां वटि हींअर 7 PhDs आहिनि। उन खां अलावा मां पाण PhD पियो कयां, 4 जेके नौजवान आहिनि उहे विया आहिनि PhDs ते। त मोर देन 50% असां वटि PhD फैकल्टी आहे। ऐं जेके हींअर नॉन PhDs आहिनि उन्हनि जी बि इन्वॉल्वमेंट आहे रिसर्च प्रोजेक्ट्स वग़ैरह में। त काफ़ी सुठो इन्वायरमेंट आहे असांजे डिपार्टमेंट जो एज़ अ फैकल्टी वाइज़। त ऐं मेहरान यूनिवर्सिटी में उनखे मञियो वेंदो आहे असांजे डिपार्टमेंट में जेको माहौल आहे असांजी फैकल्टी जो, त उन ते ईअं चइजे त रश्क बि कंदा आहिनि ॿिया डिपार्टमेंट वारा। अच्छा सर, इंजीनियरिंग हिकिड़ी अहिड़ी फील्ड आहे जंहिंमें ऑब्वियसली हैंड्स ऑन एक्सपीरियंस जेको आहे उहो इलाही घणो काउंट थींदो आहे। तव्हां इन मेहरान यूनिवर्सिटी मैकेनिकल इंजीनियरिंग में जेके लैब्स आहिनि उन्हनि जी अवेलेबिलिटी आहे, उन जो एक्सपीरियंस कहिड़ो आहे, उन जे बारे में थोरो? इन हवाले त जेकॾहिं हैंड ऑन एक्सपीरियंस जी ॻाल्हि कजे त असांजे डिपार्टमेंट में माशाल्लाह 20+ लैबोरेटरीज़ आहिनि, ऐं हर जेके कोर्स सब्जेक्ट्स आहिनि असांजा उन्हनि में असां प्रैक्टिकल्स ऑफर कंदा आहियूं, छोकिरा उहे प्रैक्टिकल्स कंदा आहिनि। उन खां अलावा असां ड्यूरिंग 4 इयर्स मिनी प्रोजेक्ट्स ॾींदा आहियूं उन्हनि खे, त जीअं उन्हनि खे हैंड ऑन एक्सपीरियंस मिले ड्यूरिंग 4 इयर्स प्रोग्राम। ऐं लास्ट में जेको फाइनल ईयर हूंदो आहे उन में फाइनल ईयर प्रोजेक्ट्स हूंदो आहे, जेको असां 3 सालनि या 4 सालनि में जेको पढ़ायो वञे थो उनजो प्रैक्टिकल इम्प्लीमेंटेशन थींदी आहे उन FIP में। त इहे कुझु अपॉर्चुनिटीज़ हूंदियूं आहिनि जेके स्टूडेंट्स खे मिलंदियूं आहिनि हैंड ऑन एक्सपीरियंस बि असांजे डिपार्टमेंट में हिते मेहरान यूनिवर्सिटी में। अच्छा, अगरि असां इंटर्नशिप्स जी ॻाल्हि करियूं त उहे बि अगरि जेकॾहिं जॉब मार्केट में वञणु चाहियूं माण्हू त
इंटर्नशिप्स जेके आहिनि इलाही काउंट थींदियूं, इंटर्नशिप्स जी इलाही वैल्यू आहे, त असां वटि डिपार्टमेंट में इंटर्नशिप्स ऑफर थियनि थियूं? जी जी, छो जो इहा हिकिड़ी रिक्वायरमेंट आहे PEC जी, ऐं जेसि ताईं प्रैक्टिकली शयूं न ॾिसंदो स्टूडेंट तेसि ताईं हुनखे ख़बर कोन पवंदी त छा पियो थिए। माशाल्लाह लास्ट 2 years खां असांजे डिपार्टमेंट में तक़रीबन 200 ताईं स्टूडेंट इंटर्नशिप अवेल कयूं आहिनि, ऐं 60+ ऑर्गेनाइज़ेशन्स में हुननि इंटर्नशिप्स कयूं आहिनि। त हर साल असांखे इंटर्नशिप्स ऑफर थींदियूं आहिनि डिफरेंट ऑर्गेनाइज़ेशन खे जेके स्टूडेंट्स अवेल कंदा आहिनि। हिन खां अलावा असां जेको इंडस्ट्रियल विज़िट्स कराईंदा आहियूं हर सेमेस्टर में हर बैच खे, जंहिंसां उन्हनि खे कुझु शयूं ख़बर पवंदियूं आहिनि प्रैक्टिकली उते जेके कंपनीज़ आहिनि उन में कीअं पियो हले कमकार, त उहा ख़बर पवंदी आहे, उन सां बि उन्हनि खे फ़ाइदो थींदो आहे। अच्छा, अगरि असां आफ्टर ग्रेजुएशन खे ॾिसूं त मैकेनिकल इंजीनियर्स जेके ग्रेजुएट थींदा उन्हनि जे लाइ कहिड़ियूं अपॉर्चुनिटीज़ खुलियूं वञनि, डोमेन्स कहिड़ियूं आहिनि जंहिंमें उहे वञी सघनि था? हिकिड़ो त डोमेन इहो आहे त अकेडमिक्स आहे। अकेडमिक्स में इलाही पोटेंशियल आहे। जीअं पाकिस्तान में जेतिरियूं पब्लिक सेक्टर यूनिवर्सिटी आहिनि इंजीनियरिंग जो, उन में मैकेनिकल डिपार्टमेंट हूंदो आहे। जॾहिं डिपार्टमेंट लाज़मी ॻाल्हि आहे टीचर्स खपंदा, त उहे उते हिकिड़ी अपॉर्चुनिटीज़ आहे। उन खां अलावा असां वटि टेक्निकल कॉलेजिस आहिनि, मोस्ट ऑफ द टेक्निकल कॉलेजिस मैकेनिकल इंजीनियरिंग ऑफर कंदा आहिनि, त उते बि इहे असांजा जेके ग्रेजुएट्स आहिनि उहे अपॉइंट थींदा आहिनि। उन खां अलावा जेकॾहिं ॿी साइड ॾिसजे त फ्रीलांसिंग जी आहे। कुझु शयूं फ्रीलांसिंग में तव्हां कुझु फील्ड्स आहिनि मैकेनिकल इंजीनियरिंग जो, उहे तव्हां रिमोटली करे सघो था। जीअं CFD एनालिसिस आहे, कुझु डिज़ाइन जा प्रोजेक्ट्स आहिनि जेके स्टूडेंट्स उनखे माना उन साइड बि वञे थो, त फ्रीलांसिंग में बि तमामु घणो स्कोप आहे मैकेनिकल इंजीनियरिंग जो। उन खां अलावा हिकिड़ो कंसल्टेंसी जो बि स्कोप आहे, जंहिंमें फॉर एग्ज़ाम्पल असांजो हिकिड़ो माना सुञातल आहे, उन छा कयो जो ग्रेजुएशन खां पोइ 2 साल हिकिड़ो फील्ड एक्सपीरियंस कयो, पोइ उन खां पोइ उन सर्टिफिकेशन हासिलु कई USA मां, जंहिंखां पोइ उन पाण कंसल्टेंसी शुरू कई वाइब्रेशन एनालिसिस जी, जंहिंखे चवंदा आहिनि कंडीशनिंग मॉनिटरिंग। त इहो बि हिकिड़ो पाथ आहे जंहिं साइड वञी सघे थो। ऐं ॿियो फील्ड में त जेको फील्ड जेके कंपनीज़ आहिनि उहे त तमामु घणियूं आहिनि, ठीकु आहे। ऐं अपॉर्चुनिटीज़ ईअं अचनि थियूं असां वटि जो तव्हां वटि हिते हिन वेसिनिटी में डॉलेंस आहे, कोलगेट आहे, इहे ऑफर कंदियूं आहिनि फ्रेश ग्रेजुएट्स खे। हिन खां अलावा PPL फ्रेश ग्रेजुएट्स खे ऑफर कंदी आहे। रिसेंटली असांजा ग्रेजुएट्स जेके फ्रेश ग्रेजुएट्स आहिनि उहे SSGC में विया आहिनि, ठीकु आहे। इहे मेन एरिया FFVL ऑफर कंदी आहे ट्रेनिंग प्रोग्राम। इहे जेके वॾियूं रिनॉन ऑर्गेनाइज़ेशन्स आहिनि। हिन खां अलावा ॿियूं जेके आहिनि नंढियूं नंढियूं ऑर्गेनाइज़ेशन्स उहे बि एंट्री लेवल ते खणंदियूं आहिनि। त अपॉर्चुनिटीज़ आहिनि मैकेनिकल इंजीनियरिंग जो आफ्टर ग्रेजुएशन। If we talk about multinational companies, त असांजे ग्रेजुएट्स जे लाइ उन्हनि वटि अपॉर्चुनिटीज़ कीअं आहिनि? जेकॾहिं हितां जो स्टूडेंट ग्रेजुएट थिए थो ऐं कुझु साल हिते एक्सपीरियंस हासिलु करे थो, त उनखे मल्टानेशनल कंपनीज़ तमामु जल्दी पिकअप कनि थियूं। ऐं मोस्ट ऑफ द असांजा जेके ग्रेजुएट्स आहिनि हींअर सऊदी, गल्फ ऐं कतर वग़ैरह में कमु कनि पिया, जिन खे हिते पाकिस्तान में 3 साल एक्सपीरियंस 4 साल एक्सपीरियंस खां पोइ उन्हनि खे मल्टानेशनल कंपनीज़ ऑफर कयूं ऐं उहे हलिया विया। त असांजा स्टूडेंट कम्पीट करे सघनि था फॉरेन जेके स्टूडेंट आहिनि उन्हनि सां मल्टीनेशनल कंपनी में रिक्रूटमेंट प्रोसेस में। त इहा हिकिड़ी असांजे डिपार्टमेंट जी अचीवमेंट आहे जो असांजा स्टूडेंट ॿाहिरिनि कंपनीज़ में कमु कनि था। अच्छा, इफ़ वी टॉक अबाउट फॉरेन स्कॉलरशिप्स, त ऑब्वियसली मैकेनिकल जेका हिकिड़ी प्रोमिनेंट इंजीनियरिंग जी स्ट्रीम आहे, त जेके एस्पिरेंट्स आहिनि फॉरेन कंट्रीज़ में वञण या फॉरेन यूनिवर्सिटीज़ में पढ़ण जा, उन्हनि जे लाइ स्कॉलरशिप्स जी अवेलेबिलिटी कीअं आहे, उते उन्हनि जे लाइ कीअं अपॉर्चुनिटीज़ आहे? जेकॾहिं तव्हां स्कॉलरशिप्स जी ॻाल्हि कयो त असां वटि हिकिड़ो प्रोग्राम आहिनि एक्सचेंज प्रोग्राम ड्यूरिंग अंडर ग्रेजुएट स्टूडेंट्स खे अपॉर्चुनिटीज़ मिलंदी आहे त उहे ॿाहिरि मुल्क वञी करे हिकिड़ो सेमेस्टर उते पढ़ी अचनि, जंहिंमें असां वटि सार्क जे तरफ़ां हिकिड़ी एक्सचेंज प्रोग्राम आहे, USA जे तरफ़ां हिकिड़ी एक्सचेंज प्रोग्राम आहे, ऐं हिकिड़ी तुर्की जे तरफ़ां एक्सचेंज प्रोग्राम आहे, ऐं अरासमस जी बि आहे स्कॉलरशिप। त इहे एक्सचेंज प्रोग्राम ऑफर कंदा आहिनि। पोइ उन खां पोइ जेके फॉरेन में पोस्ट ग्रेजुएशन जे लाइ जेके स्कॉलरशिप आहिनि उन्हनि में तुर्की जी हिकिड़ी स्कॉलरशिप ईंदी आहे, फुलब्राइट जी ईंदी आहे, कॉमनवेल्थ जी ईंदी आहे। उन खां अलावा अरासमस जी आहे स्कॉलरशिप, चाइना एजुकेशन वारनि जी काउंसिल जी आहे। त उन्हनि में तक़रीबन इन्हनि सभिनी स्कॉलरशिप्स में मैकेनिकल जो हिसो हूंदो ई हूंदो आहे, मैकेनिकल इंजीनियर्स जो। उन खां अलावा ॿियूं जेके यूनिवर्सिटीज़ आहिनि फॉरेन में उहे पंहिंजूं स्कॉलरशिप ऑफर कंदियूं आहिनि।
त स्टूडेंट्स डायरेक्टली उन्हनि सां कॉन्टेक्ट कंदा आहिनि त उहे ऑफर ॾींदियूं आहिनि। त इहा बि हिकिड़ी अचीवमेंट आहे। त असांजा मोस्ट जेके 10 या 20% चई छॾियो हर बैच मां ॿाहिरि वञनि था पोस्ट ग्रेजुएट स्कॉलरशिप ते। अच्छा सर, एट दी एंड अगरि तव्हां को मैसेज ॾियणु चाहियो जेके असांजे मेहरान यूनिवर्सिटी में मैकेनिकल इंजीनियरिंग में अचणु चाहिनि था त उन्हनि जे लाइ अगरि को मैसेज हुजे हुए छा? मां त इहो ई चवंदुसि त मैकेनिकल इंजीनियरिंग की अहिड़ी फील्ड आहे जंहिंसां तव्हां जेकी रोज़मर्रा जी शयुनि जी डेवलपमेंट ऐं उन जी जेकी प्रोसेस आहे उनखे ॾिसी सघो था। जीअं हिते जी ॻाल्हि कजे, हीअ स्ट्रेन आहिनि, हीअ जेके लॻा पिया आहिनि माइक जा स्ट्रेन आहिनि, इहे मैकेनिकल इंजीनियरिंग इन में इन्वॉल्व थिए थी। तव्हांजे रोज़मर्रा जी एसीज़ वग़ैरह आहिनि उन्हनि में बि मैकेनिकल इंजीनियरिंग इन्वॉल्व थिए थी। त तव्हांखे अगरि जेकॾहिं इहो ॾिसणो आहे त इहे सभु शयूं कीअं पियूं थियनि, इन्हनि में छा छा इन्वॉल्वमेंट आहे, त तव्हां ज़रूरु मैकेनिकल इंजीनियरिंग खे जॉइन कयो ऐं स्कोप बि आहे, जॉब्स बि आहिनि। सर थैंक यू सो मच फॉर योर टाइम, इट वॉज रियली वंडरफुल डिस्कशन। ऐं नाज़रीन, उम्मीद आहे तव्हांखे इन डिस्कशन में फ़ाइदो पियो हूंदो, उम्मीद आहे नॉलेज मिली हूंदी तव्हांखे। इफ़ यू हैव एनी क्वेश्चन, ड्रॉप योर क्वेश्चन इन द कमेंट सेक्शन, वी विल डेफिनेटली आंसर यू। हिकु दफ़ो वरी तव्हां सां कंहिं न कंहिं एपिसोड में मुलाक़ात थींदी। दिस टाइम अल्लाह हाफ़िज़।